अस्सलाम वालेकुम नाज़रीन, धरती टीवी न्यूज़ में वलीकार और है मारवी थीम सबका पेरी शामिल करनासी हेडलाइंस। पाकिस्तान ईरान से सरहदी अब्दुल सेक्टर में सिक्योरिटी फोर्सेस की चेक पोस्ट से दहशतगर्दन जो हमलों ISPR मासूब हमले में लाइस नाइक सहित अहमद शहीद जवाबी फायरिंग में दहशतगर्दन के नुकसान पहुंचाए गए। CRAC मोकलन तालीमी इदारन में कोरोना जी सूरत हाल शागिर्दन की वैक्सीनेशन ते गोरविचार लाए तालीम वारे वफाकी वसी वजारत पारां चए सूबन जो इजलास अॼु तलब वफाकी वसी शफकत महमूद की सदारत घुरायल इजलास में अहम फैसलन जो इम्कान। पाकिस्तान में ओमिक्रॉन के पहिरें मरीज की तस्दीक खां पोइ कराची जे इलाइक़े सोजर बाज़ार ऐं रहीम अपार्टमेंट जे भर पासे माइक्रो लॉकडाउन लागू। पाकिस्तान में कोरोना विगे वधीक 3 मरीज सियातूं न वेठा। NCOC पारां गुज़िरियल 24 कलाकनि में वधीक 255 केसनि जी तस्दीक। खाकारी केसनि जी शरह 0.67 से रही। जनरल इंडस्ट्रीज के गैस बंद करण बावजूद गैस जो बहरान खत्म न थियो। कराची के मुख्तलिफ इलाइक़नि में गैस प्रेशर घट शहरिन के परेशानी। डिफेंस सदर गॉर्डन ऐं गुलशन इक़बाल जे इलाइक़नि में गैस की अणहाट बरक़रार। वज़ीर आज़म इमरान खान की सदारत हेठि वफ़ाक़ी काबिना जो इजलास अॼु थींदो। इजलास में मिनी बजट पेश करण जो इम्कान। 15 नुकाती एजेंडा में अफ़गान शहरिन खे ॿिनि मुल्कनि ॾांहुं वञण लाइ पाकिस्तानी सरज़मीन इस्तेमाल करण जो मामलो बि शामिल। पुरानी करेंसी जे नोटनि में तब्दीली की तारीख़ में वाध जो बि इम्कान। रोहिणी भरिसां पुलिस जे मुबैना मुक़ाबले में एक लुहारी मासी वियो। हथियार हथ करण जी दावा। मासी जे रमज़ान उर्फ रमसू भई तौर सुञाणप। SSP सखर इरफान समो मौजूद झांगो थाणे जी हद क़ौमी शहर ते कतबत पुलिस सां लुहारी ऐं पुलिस में मुक़ाबलो थियो। मासी लुहारी कराची समेत सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में चोरियूं ऐं पुरजे वाक़िअनि समेत केतिरनि ई संगीन केसनि में सखर पुलिस खे घुर्बल हो। पाकिस्तान ऐं वेस्ट इंडीज़ विच में T20 मैच अॼु कराची नेशनल स्टेडियम में खेॾी वेंदी। पाकिस्तान पहिरीं मैच में वेस्ट इंडीज़ खे शिकस्त ॾेई छॾी हुई।